डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मगही रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर शेखपुरा। तोहरो चेहरा करे जबा कैसे भुलाई बउगे ए जाना हम कैसे भुलाई बउगे। तोहरो चेहरा करे जबा कैसे भुलाई बउगे ए जाना हम कैसे भुलाई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। तोहरो चेहरा करे जबा कैसे भुलाई बउगे ए जाना हम कैसे भुलाई बउगे। तोहरो चेहरा करे जबा कैसे भुलाई बउगे ए जाना हम कैसे भुलाई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। अरे केकरा से कहबै रे दिलवा के बतिया होई गेलै कवन गलतिया रे। अरे केकरा से कहबै रे दिलवा के बतिया होई गेलै कवन गलतिया रे। दूसरा के जुलुआ में जान हम कैसे झुलाई बउगे ए जान हम कैसे झुलाई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। के पगली पगला के भेसा बाबा नहीं बउसा सुरवा तोरा मिल लई बउगे। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। अगे राइटर जितेंद्र के लागो हौ नहीं मनामा लागो हौ कि दे दिया बजनमा गे। अगे राइटर जितेंद्र के लागो हौ नहीं मनामा लागो हौ कि दे दिया बजनमा गे। गोलू